हेलो फ्रेंड, आप लोग कैसे हैं? उम्मीद करते हैं आप लोग अच्छे ही होंगे। तो चलिए आप सबके बीच एक प्यारा सा गीत लेके आई हूँ, तो आप लोग सुनिए। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। जाए से पहिले माई, जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। ससुर जी के मांगीला रोजी रोजगरवा हो, ससुर जी के मांगीला रोजी रोजगरवा। सासू जी के अमर सोहागवा हो, घरवा जाए से पहिले। सासू जी के अमर सोहागवा हो, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। जाए से पहिले, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। भासुर जी के मांगीला रोजी रोजगरवा हो, भासुर जी के मांगीला रोजी रोजगरवा हो। गोतनी के अमर ललनवा हो, घरवा जाए से पहिले। गोतनी जी के अमर ललनवा हो, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। जाए से पहिले, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। देवर जी के मांगीला रोजी रोजगरवा हो, देवर जी से मांगीला रोजी रोजगरवा हो। देवरानी के अमर जधियावा हो, घरवा जाए के पहिले। देवरानी जी के अमर धियावा हो, घरवा जाए के पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। जाए से पहिले, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। नंदोई जी के मांगीला रोजी रोजगरवा हो, दोई जी के मांगीला रोजी रोजगरवा हो। ननद जी के अमर सोहागवा हो, घरवा जाए से पहिले। ननद जी के अमर सोहागवा हो, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। जाए से पहिले, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले। स्वामी जी के मांगीला रोजी रोजगरवा हो, स्वामी जी से मांगीला रोजी रोजगरवा हो। आपुआ के अमर सोहागवा हो, घरवा जाए के पहिले। आपुआ के अमर ललनवा हो, घरवा जाए से पहिले। अचरा पसारी भिखिया मांगीला, घरवा जाए से पहिले।
पसारी भिखिया माँ